स्नान करथे काशीपुरी में, विश्वनाथ में जल चघाथे। अब अतका बड़ बैकुंठ के आधा टुकड़ा ल दे हस, त उहाँ नंदिया लागही गा, नहाए ल ही संत महात्मा मन कामे स्नान करही। अरे विष्णु जी कथे, ये बड़ा गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब नदी के व्यवस्था कहाँ करन? गौतम गंगा, है नी, गौतमी गंगा ल गौतम जी निकाल दिस, है नी? हाँ, भागीरथी गंगा, अउ भागीरथी नान दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अनसुईया माता गंगा नानिस अत्रि मुनि पियाए बर, यति गंगा, अइसे सब निर्माण होइस। अब ये अयोध्या बर कहाँ गंगा नानव? तब विष्णु जी कथे, एक काम कर, कइसे, जा ब्रह्मा जी कर जा, अउ कल कमंडल में, हाँ, पानी तेल उंडाय ल कबे, तो कमंडल के पानी हे, कइसे नंदिया बन जाही गा? कथे, अरे, वो नानमुन बात नहीं होय, कइसे? वो मोर आंसू हे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंसू हे? कथे, हव। त कब के आंसू तोल राखे गा? कथे, एक दिन के बात हे, कइसे? सब देवी मन हा रास नाचे बर सब पहुंचे। हाँ, अर्धरात्रि के रास नाचे बर सब देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती अउ जतका देवी हे तेमन सबो झन रास नाचे ल जाय। एक दिन शिव जी पार्वती ल कहे ल लगे, आधा रात के ते कहाँ जाथस ओ रोज? कथे, हमन माता मन सब सकलाथन, है नी? उहाँ रास नाचथन, त हमू देखबो। कथे, छोकरा मन के अलाउ नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोकरा मन नी जाय, अरे त मोला देखे के अब्बड़ साध हे ओ, है नी? हाँ, त चल तहू चल। है नी, महूं जाहूं तोर साथ। उहाँ छोकरा मन नी जाय ओ, मैं लोगन रथन। हमन मन के भीड़ में कहाँ जाबे ते? अई पार्वती, महूं लेग जा ना एक घांव, एक घांव लेग जा। त इसने नी बने, त कइसे? तोला मई लोगन बने लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला मई लोगन बने लागही, अउ मई लोगन बने लागही तब बनही। हाँ, त मैं कइसे मई लोगन बनों? कथे, तोला मैं बनाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कपड़ा पहिराय लगे गा, लुगरा कपड़ा, त लुगरा ह नानचन हो, ये तो बड़े जान आदमी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के शरीर ल कबे अउ शिव जी के शरीर कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिराय ओला, पहिराय, बागंबर पहिरा रखिया, है नी, ओला सब बोल तोपे लागही तब बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब ये लुगरा उगरा ह त बने के, अब ब्लाउज उलाउज होती कर नी जाय ओकर ब्लाउज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम कर, गप गप ले तोप, मुंह कान ले उघारबे मत। अइसने तोप के जाबे, अउ कोनो गोठियाही नहीं तो हूं भर कबे, अउ कहीं तो मत कबे। मुंह भर मत उघारबे, तोला देखना हे का? कथे, ले ठीक हे भाई। पहिरा दिस कपड़ा अउ लेगे लगे कोन हा? माता पार्वती हे। माता मन के रास लीला होत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे तब धीरे धीरे रेंग कहाथे, ये तो कदम में हे। छोकरा के रेंगना ल कबे अउ माता मन के, माता मन आराम से रेंगे, पार्वती आराम से रेंगे, ते कदम में रेंगे, जड़ंग जजरंग वाला। है नी? पार्वती कथे, "अइसने रेंगबे त नी बने, त कइसे?" "अइसे खसला, पाँव ले कनी तब बनही।" इसने भांवर परे सही हो कथे, हव। भांवर परथे त अइसे अइसे करथे नहीं, पिसान चौक उड़ाय रहे, इसने धीरे धीरे रेंग, तब बनही। त तो माता सन बनबे, इहाँ छोकरा सही रेंगबे, जड़ंग गिड़ंग, तब कइसे बनही? अब ले ठीक हे भाई, जानत हे। चले लगे शिव जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहुंचिन तब द्वारपाल मन खड़े रहय, माता मन ला एलाऊ हे उहाँ, सब जात रहय। तब पार्वती ल देखिन, "प्रणाम माता जी," कथे, "खुश रह।" "ये कोन हे?" कथे, "मोर सहेली हे।" "त आन दिन तो नी आय, है नी?" कथे, "आज आय हे, जान देव किस।" अउ उहाँ ले पार हो गे, हाँ, नृत्य चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी ध्यान मग्न होके उंकर मन के ला, हाँ, नाच गान ला सब देखे हो विष्णु जी, अउ शिव जी डायरेक्ट उहाँ पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब नाच चलिस गा उहाँ माता मन के ना, सुआ नाचे सात बहिना, सुआ देखे, उघार उघार के मुंह देखत रहय, निसा कइसे लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, होरी रे रसिया बर जोरी रे रसिया, अइसे डंडा वाला रहेस नहीं वो। अब ओतकी जुवार डंडा वाला चले लगे, उहाँ कई रस के गाने बजाने वाला हे माता मन। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया, होरी रे रसिया। दुर्गा मैया की जय। होरी रे रसिया कहे, ओमन धीरे से मारे ते रटाक ले दे देगा। वो दूसरा धर रहा तेकर डंडा फेंका जाय। आई, आई, ये कइसे अलकरहा मारथे दई दई। वो भले धीरे से मारेगा, लेकिन एकर ह जोर लगा रहा हे छोकरा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचत भले नाचिस एक कनी, तहन शिव जी नी सकइस, अइसने नचई नी बने दादा, ई चीज कर ले। ये तो शुरू करिस दादा अपन ला, धूम ता ना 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 वाला। तागा दांत ओंट ल बिठार दिस, कहाँ के लुगरा कपड़ा भइया, सब फेंका गे, नाचे के शुरू करिस नहीं। सब माई लोगन मन एक तीर होके आई, आई, कथे, "अउ का आई, आई, होई तो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखत रहय विष्णु ध्यान मग्न होके, विष्णु जी आंख उघर गे। हे भोलेनाथ, देख तो मोर भक्ति म अतकन, हाँ, हे नी, ते प्रेम अतका बढ़ गे ते तेहा अविरल प्रेम के आंसू बहे ल लग गे। काकर? विष्णु जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खुशी के आंसू हे। हाँ, दू किसम के आंसू होथे, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। एकदम प्रसन्न हो जाबे नी, तभो आंख में आंसू आ जाथे। विष्णु जी शिव जी के नचई ल देख के अतका प्रसन्न हो गे, त आंख से आंसू बरसे लग गे। ब्रह्मा कथे, आंसू अगर धरती में गिर गे त गड़बड़ हो, उही ल कमंडल में राखे रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन ल कथे, एक काम करो, जाओ कमंडल के जल ला, हाँ, ब्रह्मा जी ल कहू उंदाय ला, अउ उंदाही तब मानसरोवर, हिमालय से मानसरोवर होत, वो अयोध्यापुरी म ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ल भेजन कथे? वशिष्ठ ल भेजिन ओमन। ते जा महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जा, अइसे किहिस गा। वशिष्ठ महाराज पहुंच गे ब्रह्मा जी करा, हे नी? ब्रह्मा कथे, "आओ, आओ वशिष्ठ, कइसे आए?" महाराज, कमंडल के पानी ल उंदा दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कमंडल में पानी हे ना, तेला उंदा दे। अयोध्यापुरी में हमन ला नदी के निर्माण करना हे। तब तो संत मन हे कि स्नान ध्यान कामे करही। विष्णु जी का आदेश हे किहिस, ले भाई ठीक हे। अउ उंदा दिस त हिमालय से बहाते हुए वो मानसरोवर में आ गे। अउ मानसरोवर में आइस नी, त मानसरोवर रोक दिस, ओला आगे बढ़न नी दिस। मानसरोवर कथे, "अरे, ये विष्णु जी के आंसू हे, अब मोर मानसरोवर में रही त मोर मान सम्मान बाढ़ही, एला आगे बढ़न काबर दूं?" वशिष्ठ कथे मानसरोवर ले, एला आगे बढ़न दे भैया, अयोध्या लेगना हे, तब तो भगवान के अवतार होही, संत महात्मा मन स्नान ध्यान करही, पूजा पाठ करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मानसरोवर आगे बढ़न नी दिस, वो विष्णु जी ल कथे, महाराज, वो तो अतका मेहनत करेन ते बेकार, वो मानसरोवर रोक दे। त एक काम करबे, कइसे? ते चंदन लगाए हस ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चंदन लगाए हस ना? हाँ, ओमे मोर निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला जाए ल नी लागे मानसरोवर। ये चंदन लगाए हे, तेला जाके वो मानसरोवर में से धो देबे। अउ धोबे नी, हाँ, हाथ में मत धोबे, सर ल हला देबे। अउ सर ल हलाबे, तब वो मानसरोवर जगह दिही। वशिष्ठ महाराज ला बता दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ मानसरोवर में चल दिस, अब बइठ गे, अब मड़िया के वो सिर ल अइसे धो दिस गा। हे नी, सिर ल अइसे हलाइस त धोवा नी गे चंदन, अउ चंदन धोवाइस तब मानसरोवर जगह दे दिस ददा। दन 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 बहते हुए अयोध्यापुरी डहर ले बहत हे। हाँ, वशिष्ठ कथे, "वाह, हाँ, नारायण की कृपा हो गे, आप जइसे बताए सफल हो गे काम।" त एकर नाव का नाव रही महाराज? हे नी? हाँ, भागीरथी गंगा कथन, हाँ, गौतम नानी तेला गोमती कथन, अउ एकर नाव का नाव रही? त मानसरोवर में कइसे करे? तब वो जगह दिस कथे, सिर ल यूं हला देंव कथे, हे नी? इसलिए इसका नाम सरयू होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरयू, हे नी? सर ल यूं हलाए तब तो मानसरोवर जगह दिस हे, एकर सेती एकर नाम सरयू होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओकर महत्व हे। कोटि कल्प काशी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। कोटि कल्प काशी बसे, कई कल्प काशी में रहि जा। मथुरा कल्प हजार, हजार कल्प तेहा मथुरा में रहि जा, हे नी? लेकिन एक निमिष सरजू के तीर में खड़े हो जाबे नी, तो नहाय नी कहात हे, सरजू में खड़े होय भर कहात हे। एक निमिष, त निमिष काला कथे? ये पलक ला झपक देबे नी, ये आँखी ला, एक घांव अइसे झपकबे त एक निमिष, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। ओकर तुलना ला महूं नी बता सकों, अतका पुण्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बैकुंठ के आधा टुकड़ा अयोध्या बन गे। भगवान के नेत्र से आंसू, हे नी? हाँ, बहे हे ते ह सरजू हे। प्रेम से बोल सरयू मैया की जय। त इहाँ राजा होही तेकर पुरोहिती कोन करही? कथे वशिष्ठ ल किहिन, ते पुरोहिती करबे। कथे मैं नी करों, राजा राजी मन अधर्मी होथे। कई ठन जीव ल मर्डर करथे, शिकार करे ल जाथे, कई ठन जीव ल मारही, कई झन जीव मन ल फांसी दिही, लड़ई होही तेमे कई जीव मर्डर करही। राजा राठी को बात हे, त मैं पाप ल नी भोगों ददा, मैं तो मिही मर जाहूं, पाप में लदा जाहूं। पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं, वो पुरोहिती कर्मकांडी हे, हे नी? अच्छा कर्म करत हे तब वो दूसरा के दुख ल हरन सकही। हाँ, आजकल चुआ चंदन लगइया कमी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरोहित कोन ल कथे? जे दूसरा के हित कर दे। हाँ, अउ कर्मकांडी हे तब दूसरा के कहीं शांति करत हस, कहीं घर हवन करत हस, काकरो शनि गिरह ल शांति करत हस, कई ठन देवता धामी के, हे नी, शांति करत हस, तो जम्मो बोझा ल ते अपन मुड़ में लेत हस, त ते कर्मकांडी रबे तब बांचबे, अउ तोरे में ठिकाना नहीं हे तब मरबे त बांचबे। फलाना जगह महाराज कथा पढ़िस अउ मर गे कथे यार। अउ शनि गिरह शांति करबे दोकहा, तोरे म शनि हे अउ। कइसे? त पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं हे दादा। कर्मकांडी हे ना, तब वो दूसरा के पुरोहिती कर सकथे। उसने किहिस, हाँ, वशिष्ठ महाराज, ये राजा राठी मन लड़ई करही, तेमे कई ठन मर्डर करही, शिकार करे ल जाही, तेमे कई झन ल मारही, तो सब पाप ह राजा के मुड़ी में रही। अब मैं पुरोहिती करहूं, त पाप ल मोला भोगे ल लागही, त मैं तरहूं कइसे महाराज? ब्रह्मा कथे, अरे एकरे कुल में भगवान के अवतार होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के अवतार होही ना, त ओला देखबे मात्र से तोर, हाँ, पाप ह कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दर्शन करबे अउ पाप ह कट जाही कथे, अहो भाग्य महाराज, जे ए सूर्यवंश में मोला पुरोहिती काम देत हो, ब्रह्मा ओला पुरोहित बना दिस, उही में, हे नी, मनु अउ शतरूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज करत। ओकर दो पुत्र हे, एक झन के नाम उत्तानपाद अउ एक झन के नाम प्रियव्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बुढ़ापा समय आ गे मनु अउ शतरूपा के, हे नी, तब घर में भजन नहीं हो सकत हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज ना।